नमस्कार, आदाब, सत श्री अकाल मेरे सारे खंड मिट्ठे दोस्तें गी, मित्तरें गी, प्यारें गी, देवियें गी, सज्जनें गी। मित्रो, में हर्ष, हर्ष तुं'दा मित्तर, जिसी पौंदे रौंह्दे म्हेशा छित्तर। ते अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं इक नमीं गप्प लेइयै। ते गप्प एह् ऐ मित्रो कि पिच्छे जेहा लाकडाउन हा ते कोरोना छाए दा हा उसलै, ते इक बंदा बेचारा कोई मेरे आंगर, ओह् घर गै रौंह्दा हा, घर गै खंदा हा। हून बाह्र फिरने टुरने आह्ला बंदा घर किन्नी चिर गै खाग, आखर अक्की जंदा। इक दिन ओह् रुट्टी खा दा हा लाड़ी कन्नै बेहियै, ते ओह् आखी बैठा, आखा, "यार, केह् रुट्टी बनाई ऐ दाल, ना दाली बिच लून, ना दाली च कोई मर्च, ना कोई मसाले दी खुशबू आवा दी।" जनानी गी चढ़ेआ रोह्, उन्नै चुक्क फोन कीता कोरोना टीम आह्ले। उन्नै आखेआ, "जी, मेरे घरै आह्ले गी लगदा कोरोना होई दा, इसी ना किसै चीजै दी सोआद आवा, ना इसी कोई खुशबू आवा दी।" कोरोना आह्ली टीम आई, उसी बेचारे बंदे गी चुक्कियै लेई ते 14 दिन क्वारंटाइन करी। बंदे गी बेचारे गुस्सा चढ़ी गेआ बड़ा, मतलब दुखी होएआ अंदरा ओह्। ते दूए दिन जेह्ड़ा केह् होआ कि इसी दोबारा इक होर टीम आई ते उ'नें उसी बंदे गी बठाइयै पुच्छेआ, उ'नें आखेआ, "असें एह् दस्सो कि थुआढ़े संपर्क बिच कौन कौन आया ते तुस कुत्थै कुत्थै गे?" बंदे ने बी कोल रक्खी दी, उ'न्नै आखेआ, "महाराज, में गेदा हा सौह्रे, मेरा साला मेरे संपर्क च आया, मेरी सस्स मेरी संपर्क च आई, मेरा सौह्रा मेरे संपर्क च आया, मेरी सालियां मेरे संपर्क च आए, और सब तों जैदा मेरी जेह्ड़ी लाड़ी ऐ, ओह् सब तों जैदा मेरे संपर्क च रेही।" फटाफट, मतलब, उस बेल्लै इक टीम होर निकली, सारा टब्बर चुक्की लेआंदा। ते जित्थै बी इस बंदे गी इसी लटाए दा ना, बैड्ड जेह्ड़ा दित्ते दा, ओह्दे कन्नै 10 बैड्ड होर लाई ओड़े ते पूरा टब्बर उत्थै बछाई ओड़ेआ। ते बंदा खुश। ते उ'न्नै लाड़ी आह्ली साइड इ'यां दिक्खेआ, उ'न्नै आखेआ, "आया मजा हून, हून रौह् हां 14 दिन तूं बी इत्थै गै सने टब्बरै।" ते मित्रो, कनेही लग्गी गप्प? जे शैल लग्गी होग ना, ते लाइक, शेयर, कमैंट जरूर करेओ, ठीक ऐ?